ए डोकरी। का हे वो? एक झन डोकरा हा, हाँ। तोर जग खरीदे। एक झन रे घाय, धान बिक्कट अकन बेचत होबे ना? मैं हा? हाँ? मंडी में? हाँ, काबर दू ठा पट्टा वाला नहीं हे तोर करिया? हाँ, मोर दू पट्टा वाला हे। हाँ? हैं? हाँ। मैं मंडी में एक कन थोरे बेचथों। हाँ। 1.5 काठा बेचथों मैं, 1.5 काठा। 1.5 काठा। अब मंडी में 1.5 काठा नहीं ले, तो रोनल पारन बोल 1 काठा घर वाला के, आधा काठा ब्याज वाला के। अच्छा। अच्छा, तो शरम लागथे। मोला लड़वा दे रे, टेंगना ले, मछरी ले, कहिके। ये तो सारी बात मैं समझ गया, डोकरी, ते मोला घर ले भागे के सोचत होबे ना। तोर सब्बे बात में जान डरे रे, तो हमर घर में धोंधो हो, ये कैसे करथे? हैं? हाँ, लेना, लेना। हाँ, हाँ, हाँ। बने खोज ले, सब्बे खसल जाई। कछोरल भिड़ा नहीं सकत, देखत हस बुढ़िया ला। तोर सन में नहीं सकत।